सभी दर्शकों को हमारी राधे राधे जी। और आज हम ल्याए हैं एक करवा चौथ का व्रत, और सभी बाहणां नै जो सुहागण हैं, उननै यो व्रत अवश्य अपने पति की लंबी आयु की ताईं जरूर करना चाहिए। अर जीजी, इब मैं तमनै सुनाऊंगी एक अपनी हरियाणवी करवा चौथ की कहाणी। तो सारी बाहण बाहण लाइक करियो, शेयर करियो अर सब्सक्राइब करियो। अर जीजी, कहाणी नै जरूर सुणियो। अर मेरी बाहण नै, नणद नै, चाची नै, दादी नै किसी कहाणी बणाई सै। अर तो बाहण, सब तै पहले तो मैं तमनै कहाणी की विधि बता दूँ सूं। अपना करवा लिया, करवा लेके उसनै जीजी खाली नहीं ल्याओ दुकान पै कै, थोड़ी खील गिरवा ल्याओ उसके मां। अर आण के अपना उसके करवे के जो ऊपर है ना, नाल का धागा बांध दे, तिलक कर दे। अर थोड़े से चावल ले ले हाथ में, चावल ना हो तो गेहूं के दाने लेके, अर एक लोटा जल का लेके अपना कथा कहण लाग जा। अर या तो थी बाहण विधि। अर फिर अपना नाल का धागा बांध लिया अर फिर तिलक लगा लिया। अर जीजी, जो छोटे बालक बैठे हों, उनका सारयां का एक एक तिलक न्यू ला दे। ठीक, इसके बाद जीजी, इब या तो विधि तो पूरी होगी। अर इब सुणो कहाणी। एक राजा था, उसके सात बेटे अर एक बेटी थी। भाइयां नै वा बाहण बहुत घणी लाडली थी। भाई जब रोटी खाया करते, जब उसकी बेबे गैल खाती, तो वा बोली, "अक भाई, आज मैं बरती सूं अर आज मैं रोटी नहीं खाऊंगी।" न्यू बोल्या, "क्यों ए?" "अक भाई, आज मेरा ना करवे का व्रत सै।" "जीजी, क्यूकर, कोडाण खागी ए माँ, बेबे रोटी?" "अक बेटा, चांद दिखे खागी बेबे तै।" फिर वो अपनी बाहण तै बोले, "आए बेबे, जै चांद इब्बे दिख ज्या तै तू रोटी खा ले।" वो बोले, "अक ना भाई, न्यू ओडाण चांद ना दिखे।" न्यू बोला, "जै दिख ज्या तो फिर तो देख के ना खा लूंगी।" तो जीजी, अपना एक भाई नै तो जाके उड़ै टिब्ब्यां में न्यू अच्छी ईंधन इकट्ठा करके अर माचिस ला दी, वा आग बळगी। एक नै न्यू पड़ता ला दिया, एक नै अपना छालणी कर दी, अक गोल चांद दिख ज्यागा। तो वही साकार हो गया जो चांद है। वो अपना बोली अपनी भावज तै, "अक रे भावज, चांद लिकड़्या, अरघ दे लो।" न्यू बोली, "ना नणद, म्हारे नाम का नहीं लिकड़्या सै, तेरे नाम का चांद लिकड़्या सै।" न्यू बोली, "ना, तम चाल के देख।" न्यू बोली, "ना, हम तो द्यांगे, रात नै लिकड़ेगा म्हारे नाम का तै। तू तेरे भाइयां की घणी लाडली सै, तू दे दे बेशक, पर हम कोनी देवां।" जीजी, उन्हां तै गेर के लोटे में चार दाणे चावलां के अर दिया ही अरघ, अरघ दिया ही अर रोटी खाण लाग्गी। पहली गस्सी में तै जीजी बाल आया, दूसरी में माखी आई अर तीसरे में आगी राजा के लड़के की सुणावणी, अक राजा का लड़का घणा कड़ा बीमार सै। वा माँ बोली, "बेटी ए, न्यू कर, जो संदूक में है ना, सब तै ऊपर लत्ता है, वो ओढ़ के अर वो पहर के चली जाइए अपना सासरै।" न्यू बोली, "अच्छा माँ।" तो जीजी, उसनै संदूक में देख्या, संदूक में के था? संदूक में ऊपर धोला लत्ता, धोला लत्ता। तो जीजी, उस दिन एक तो बरत अर सुहागण औरत लाल कपड़ा पहरया करै, या कोई और लाल ना हो तो और रंगीन पहरै, अर वो था धोला कपड़ा पहर के चली गई। तो वा माँ बोली, "ए बेटी, झाड़ी गोजी जो भी के माँ आवै, सब धोरै आशीर्वाद लेती जाइए।" अक अच्छा माँ, ठीक सै। अर तो जीजी, वा तो जो भी लुगाई मिलै, अर या कोई झाड़ी गोजी, न्यू राम राम करती चली गई। चली गई तो जाके देखा घरां, अर तो वा सासू बोली, "ए आगी ए सुहाग खाणी, मेरा छोरा खा लिया तन्नै।" बाहण बोली, "ए सुहाग खाणी।" अर सारा गाम में न्यू करै जीजी, अक सुहाग खाणी। अर वो कत्ती मड़ा हुया पड़्या बेहोश। तो कोई तो न्यू कह मर गया, कोई न्यू कह, वा बोली, "अब कोई बात ना, मेरे धोरै बरत टूट गया, अर मैं तो अपने नै ना अगवाड़ा में लेके जाके बैठ जांगी, पर जलावण ना द्यूं।" तो वा तो कित अपना जीजी, न्यू बोले, एक बन जा, दो बन जा, तीसरे बन में जाके अर अगवाड़ा में बैठी बेचारी, रोवै बेचारी, अक हे भगवान, इसनै ठीक कर, हे भगवान, इसनै ठीक कर। घणे दिन हो गए बेचारी नै, साल भर हो गया न्यू करती नै। तो जीजी, महादेव पार्वती जां थे, जां थे, अर तो न्यू बोली, अक गोरा माता बोली, अक के बोली, अक आड़े तै किसे लुगाई की रोण की आवाज सुणै है। अक ना, चालन पार्वती, दुनिया में कोई दुखी कोई सुखी, अपनी करणी के अनुसार सै। बोली, ना महाराज, इसे घोर घटा जंगल में मन्नै तै लुगाई की आवाज सुणै है। जाके देख्या तो सच्चे वा लुगाई रोण लाग री। न्यू बोली, महाराज, इसने ठीक करो। वा गोरा बोली, अक हाँ, के बात हुई? कहवै, न्यू बोली, मेरा तो ना बरत टूट गया अर मेरे भाइयां ने न्यू न्यू चादर अड़ा कर आग बाळ दी अर मन्नै अर्घ दे दिया। अर भाई उस तै यो हुया सै। तो वा बोली गोरा माता, अक शंकर जी, आप तो है ना उम्र देणिया सो, लेणिया सो, अर इस तै उम्र दे दो महाराज, इस तै उम्र दे दो। महाराज ने के करया, शंकर भगवान आड़े तै अपनी आंगली काटी अर उसका छिट्टा ला दिया। वो तो हर हर करता बैठा हो गया। न्यू बोल्या, बहुत सोया, बहुत सोया। न्यू बोली, सोया के सूं, मन्नै तै देख, कितने दिन हो गए आड़े अगवाड़ में पड़ी ने, बन में पड़ी सूं। महाराज महादेव शंकर फेर न्यू बोले, वा गोरा बोली, ये पाँ पकड़ ले शंकर जी के, शंकर जी के पैर छू ले, शंकर जी के। अर तो शंकर जी के पैर छुए। वो छोरा बोल्या, महाराज, इब हम इसे तो कर दिए, अर हमने रहन सहन ना होते। तो बोल्या, बेटा, पाछा मुड़ के देख। पाछा मुड़ के देख्या, अर तो उन ताईं एक अपना खूब बढ़िया घर, अर उसमें सारी चीजां तै भरया, कती सारी चीजां तै। उसने तो अपना रहण नै मिल गया। गोरा माता अर शंकर भगवान तै इसे हो गए जणु किते थे ना, वो ताईं भगवान उतरे थे शंकर भगवान का रूप लेकर। अर तो न्यू बोले, कित गए, कित गए, हम तो पैर छुआं आए, हमारे ताईं तो सब किमे दे दिया। अर शंकर भगवान के चरण पकड़ते हम तो न्यू बोले, अक शंकर भगवान ने दिए ये, अर थमने पैर पकड़ लिए, सब किमे हो गया थारा। जी, साल का त्योहार, सासू बोली, एक करवा उस तै भी दिया 40 सुहागणी तै। जाके देखे तो उड़ै जंगल में मंगल हो रे, जंगल में मंगल हो रे। वा तो अपने कहाणी सुणन लाग री, बामणी कहाणी सुणान आ री। अर जी, खूब बढ़िया कपड़े पहर री, राजा राणी सारे पासे खेलें, सारे कै लिप्या पोत्या इसा सुथरा करे बैठी। हाँ, तो गई वा बांदी, न्यू बोली, के काकर, तू तो एक करवा देण गई सै अर वा तो दो दो करवे भर री, बामणी कहाणी सुणाण आ री, अर उकै तो जंगल में मंगल हो रहे सै। न्यू बोली, अच्छा, सच्ची? न्यू बोली, हाँ, कती सच्ची। न्यू बोली, ए मन्ने भी ले चाल। जाके देखे तो जीजी, वा तो सासू तो बहू के पाँ पकड़े, ए बेटी क्यूकर मेरा छोरा बचाया, ए क्यूकर तेरा सुहाग उल्टा है माँ। मैं के कहा करा, तमने तो मैं घर तै काढ दी थी, अर आज थारे काढे तै है ना, मतलब जै तू ना काढती ना मन्ने अर छाती कै ला लेती, अर तो आज वो बचता नहीं। अर सासू नणदां का तो छो भी कामल, अर माँ मैं तो तेरे पाँ पकड़ूं सूं। अर जी सासू बहू के पाँ ले, बहू सासू के, हे बेटी, तू बूढ़ सुहागण हो, तेरा राज सुहाग बण्या रहे, तेरा भाई भतीजे जीवें। अर जी भगवान थारै खूब खूब दे, सासू आशीर्वाद दे। अर पाँ पकड़ी, हे भगवान, जिसी पहले आई उसी किसे नै ना आइयो, दूसरी आई सब नै आइयो, कहते सुनते नै पुकारे बरते नै। हे गणेश महाराज, उसके पति की लंबी आयु बधाई, इसी सारी बाणां की लंबी आयु, अर सारे उनके पतियां की, सब की, उनके बच्चियां की, सबकी लंबी उम्र करिए। जय हो करवा चौथ माता की, जय हो करवा चौथ माता की, जय हो करवा चौथ। और जी, एक कहानी नहीं कहा करें, मैं एक गणेश की कहानी और आगे डालूँ हूँ वीडियो में, वा देख। जय हो गणेश महाराज, काटो विघ्न कलेश महाराज, जय हो गोरा के लाडले, सौ सौ बार प्रणाम, जय हो, जय हो। एक बुढ़िया थी, रोज अपना गणेश नै मनावण जाती मंदिर में, जय गणेश काटो कलेश, जय गणेश काटो कलेश। अर जी गणेश की पूजा करती, घणे दिन हो गए पूजा करते करते। अर तो बोले गणेश जी एक दिन खुश होकर, ए बेटी तू के मांग ले। ए महाराज, मन्नै तो मांगणा कोनी आवै, के मांगू मैं? अक तो जी, तन्नै ना मांगणा आता, अपने घर क्यां तै बूझ आ। ठीक सै महाराज, काल बूझ आऊंगी। गई अपने घरां, जाके अपने बेटे तै कहण लाग रही, अरे बेटा, मन्नै तो गणेश महाराज न्यू कह सै कुछ मांग ले, बुढ़िया माई घणे दिन भक्ति करते हो गए। न्यू बोल्या, माँ, अन्न धन मांग ले। ठीक सै, फिर न्यू बोल्या, अन्न धन मांग लूंगी। ठीक सै बेटा। फिर बहू तै बूझण लागी, हाँ ए बेटी, के मांगू मैं? गणेश महाराज मेरे तै न्यू कह मांग ले। ए माँ, पोता मांग ले खिलावण नै। तो न्यू बोले, अच्छा बेटी। फिर पड़ोसण तै बूझण लाग्गी। पड़ोसण नै बोली, "ए, अपणे दीदे मांग ले, आँख मांग ले, तू आंधी पड़ी, आंधी सै।" ठीक है, फिर छोरी तै बोली, छोरी बोली, "ए माँ, तू अपणे गोड्डे मांग ले, सदा उम्र तेरे गोड्डे चाले जा।" अर ते जी बुढ़िया बामणी शंका में पड़ रही। जाके अपणा दूसरे दिन गई गणेश महाराज नै सींचण, पूजण, धोकण। अर तो बोली, बोले गणेश महाराज, "हाँ बेटी, ढूंढ आई, बूझ आई?" अक हाँ महाराज, बूझ आई मैं तो। "के कही, के मांगे है, के चाहवै सै?" न्यू बोली, "अक सोने का कटोरा दिए, अर मेरे गोद में पोता दिए, बहू तै म्हारी तै पोता दिए, अर सोने का कटोरा, अर मेरा बेटा, मेरा पोता सोने के कटोरे तै दूध पीवै, अर मैं टरमक टरमक मैं न्यू अपणा लखाऊं, न्यू लखाऊं।" न्यू बोल्या, "ए बुढ़िया माई, तू तै दिक्कत की तै सादी भोली, अर तू तै बड़ी गजब की भोली। अक भाई, एक बात में तन्नै सारी ये चीज मांग ली।" फिर भी गणेश महाराज नै बोले, "ठीक सै बेटी, तथास्तु, अर जो तन्नै मांग्या है वो ही दूंगा। अक देख, सोने का कटोरा, सोने का कटोरा छोटी मोटी चीज कोन्या, बहुत घणा धन का बणा है, तो धन मांग लिया, ठीक है, अर जी दूध मांग लिया, पोता मांग लिया, अर अपणी आँख मांग ली, अर दीदे गोड्डे मांग लिए, अर तो एक बात में छोटी सी में।" अब गणेश महाराज नै तो कह दी थी, "अक बेटी तू मांगेगी वो ही दूंगा।" ठीक सै, हे गणेश महाराज, जिसा उस तै दिया, सब तै दियो, कहते सुणते न्यू कार्य बरते न्यू। जय हो गणेश महाराज, काटो बिघन कलेश महाराज, जय हो गणेश, जय गणेश, काटो बिघन कलेश। हे गणेश महाराज, सब का राज सुहाग बनाए राखिए। अर फेर जीजी जो लोटे का पाणी सै, उसनै अपणे छत पर जाके कोई उलाके नहीं, अर सूरज तै पाणी दे दे, अर रात नै चांद लिकड़ै अपणे थोड़ा आंख्या में मीठा लेके, अर या चावल या भी जो भी तमनै खाणा भावै वो ले लियो। अर सारी बाहणां नै जीजी म्हारी बहुत बहुत आशीर्वाद और भगवान बहू बेटियो तम न्यू फलती रहियो और थारा सुहाग भाग बण्या रहवै। राम राम सारियां नै, राम राम जी।